एक दिन के बात हे कका बतात हे। शंकर भगवान अउ माता पार्वती बइठे रहिस। ओकर मुंह ल देखे। पार्वती, काबर मोर मुंह ल देखथस ओ? प्लीज बोल ना। पार्वती कथे, ये गंगा बोहावत हे, बने दिखत हे। चंदा उहू बने हे, राख ल चुपरे हे तेहू बने हे, खड़ऊ पहिरे हे तेहू बने हे, त भगवा छाला पहिरे हे तेहू बने हे, जटा लगाए हे तेहू बने हे, तोर एके ठन ड्रेस मोला अच्छा नइ दिखत हे। काय हे? ये मुड़ी के माला पहिरे ते, ये मुड़ी के माला पहिरे ते मोला बने नइ दिखत हे, हेर के फेंक। शिव जी किथे, ये मुड़ी के माला काकर ए बताहूं तोला दुख होही, काकर ए? ये काकरो नो हे, ये तोर मुड़ी के माला ए, तोर मुड़ी के माला ए, तोर मुड़ी के माला ए। मैं तोला अतेक मया करथंव ओ सती, ते जब जब मरथस तब तब मैं ह तोर मुड़ी के माला पहिरथंव। अतका सुंदर रिहिस हे शिव जी ह। भले कई झन बिलवा रिहिस कहि देथे, करिया रिहिस, कसारा रिहिस कहिथे। शिव जी कइसना रिहिस बेटी गा?